अगर आप भी चाहते हैं कि नंदनी फिल्म्स के सारे ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर हमारे इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। DJ मृत्युंजय राज। देवा हमारी महान हवे दीदी हम करा पे देवा हमारी महान हवे लिहाना पंगा दिन रंग तिरंगा लिहाना पंगा दिन रंग तिरंगा भारत के पहचान हवे दीदी हम करा पे देवा हमारी घर में घुस के मरली घर में घुस के मरली कितना वीर शहीद हो गईले सीना तान के लड़ले घुस पथिया टंकी कुल के घर में घुस के मरले बच्चा बच्चा देशवा के अपना मान हवे दीदी हम करा पे देशवा हमारे महान हवे लिहाना पंगा दिन रंग तिरंगा लिहाना पंगा दिन रंग तिरंगा भारत के पहचान हवे दीदी हम देशवा हमारे महान हवे दीदी हम करा पे देशवा हमारे महान हवे। DJ मृत्युंजय राज। काफन बांध के बॉर्डरे पे रहेल हरदम खड़ा नतमस्तता के करीले उनके पाड़े देश के सहारा पाड़े देश के सहारा काफन बांध के बॉर्डरे पे रहेल हरदम मंगल उत्तम कहले हरदम